यलया सप्तख्यलय् निन्हु यंकया घरेलु हस्तकला लिसें चिधंगु उद्योग व्यापार मेला जूगु दु। सप्तख्यल टोल सुधार समिति लिसें सप्तख्यल मिसा पुचःया मंकाः ग्वसालय् वंगु शुक्रबाः व शनिबाः मेला न्ह्याःगु खः। वंगु शुक्रबाः व शनिबाः मेला जूगु खः। मेलाय् स्थानीय उत्पादन याःगु धातु, प्रस्तरया मूर्ति व वसः हीगु सरफ, साबुन, नसात्वँसाया हलंज्वलं, कृषि उत्पादन, वसः लगायतया वस्तुत प्रदर्शनी तःगु खः। उगु मेलाय् बागमती प्रदेशया उद्योग वाणिज्य, भूमि तथा प्रशासन मन्त्री रामकृष्ण चित्रकारं स्वदेशी उत्पादनया वृद्धि व प्रवर्धन यायेत थज्याःगु मेलापाखें ग्वाहालि जुइगु धकाः धयादिल। खास गरेर यो मेला स्थानीय रूपमा उत्पादन भएका सामग्रीहरूलाई राखेर आयोजना गरिएको छ। यो अत्यन्तै महत्त्वपूर्ण छ। यसले बजारीकरणको हिसाबले मात्र होइन, हाम्रो उद्यमशीलताको विकासको लागि पनि यो खालको मेलाले महत्त्वपूर्ण भूमिका खेल्नेछ। र खास गरेर अहिले रोजगारी हामी सबैको चासो र चिन्ताको विषय हो। हामीले स्वदेशमा रोजगारी विकास गर्नु छ र पर्याप्त रूपमा हामीले रोजगारी विकास गर्न नसक्दाखेरि आज लाखौँ युवाहरू विदेशिरहेको अवस्था छ। यो अवस्था हामीले रोक्नुपर्छ। हामीले स्वदेशीमै उद्योग धन्दाहरू स्थापना गरेर, व्यवसायहरू सुव्यवस्थित रूपमा सञ्चालन गरेर रोजगारको अभिवृद्धि गर्नु छ। र यस्तो खालको मेलाले व्यवसाय प्रवर्धनको लागि, उद्योगको विकासको लागि निकै ठूलो टेवा दिन्छ भन्ने मेरो विश्वास हो। थुगु मेलां कृषि लिसें घरेलु हस्तकला उत्पादनय् दुथ्याःपिं उत्पादक व क्रेतातय्गु दथुइ तप्यंक ब्वति दइगु जूगुलिं सरल व सुलभ भालं वस्तुत न्यायेमि दइगु धकाः मेला ग्वसाः ग्वयागु धकाः ग्वसाः खलकं धाःगु दु।